तो का हाल बा भाई लोग। अगर तू लोग भोजपुरी इंडस्ट्री पे प्राउड फील करे लालो तो तू लोग अभी वीडियो की लाइक का चैनल का सब्सक्राइब मार दलो। काहे कि भोजपुरी इंडस्ट्री के रिकॉर्ड बड़का बड़का बॉलीवुड इंडस्ट्री भी तुर नहीं खे पहले। सहारा लोगन के बता दी कि अभी कुछ समय पहले अजय देवगन के भोला फिल्म यूपी बिहार के सिनेमा घर में चलावल गई रहे। लेकिन जे लोग भी कहेला कि सारा इंडस्ट्री के बाप बॉलीवुड इंडस्ट्री है तो ओकरा के चप्पल खोल के 20 चप्पल मारला पे भी शिकायत ना भाई लोग। अब तुहे लोग बोला लोग बॉलीवुड के कोनो भी फिल्म आता सारा फ्लॉप जाता है। एगो कटुआ के फिल्म पठान छोड़ा के अब बहुत लोग हमार कमेंट बॉक्स में आके गरियाई, लेकिन उससे हमार कोनो फर्क पड़े वाला नहीं। काहे कि भोजपुरी इंडस्ट्री के फिल्म फरिश्ता यूनिवर्सल हिट हो गई बा। अगर ई फिल्म के सारा भाषा में रिलीज कईल गई रही तो ई KGF RR आ पठान के चट्टान रेखा तोड़ के फेंक दी। ताहलो के बता दी कि का सही में अजय देवगन के फिल्म भोला भोजपुरी के छोट मोट फरिश्ता मूवी के इतना कमाई कइले बा तो इकर जवाब बा ना। भाई लोग वीडियो के एंड करतनी, मिलतनी अगला वीडियो में, तब तक खातिर टाटा बाय बाय।